اچھا آپ مجھے بتائیں گے آپ کی بیٹی کس شہر میں کینیڈا کے؟ ٹورنٹو میں. ٹورنٹو میں. اور ان کی جو شادی تھی وہ لو میرج تھی کہ ارینج میرج تھی؟ نہیں ارینج میرج. ارینج میرج تھی. بچی پڑھی لکھی ہے آپ کی؟ جی ماشاءاللہ گریجویٹ ہے. گریجویٹ ہے. چلیں اس بات کو ہم تھوڑا ڈسکس بھی کرتے ہیں، اور اگر آپ نے کوئی مزید پرسنل بات کوئی شیئر کرنی ہو، کوئی اور مزید آپ نے بات کرنی تو کنٹرول روم میں اپنا نمبر چھوڑنا ہے، تو ہم آپ سے مزید بھی کوئی پرسنل اگر آپ نے بات کرنی اپنی بیٹی اور ان کے ہسبینڈ کے بارے میں تو ہم میں نے کرنی ہے. ریکویسٹ ہے میری. ٹھیک ہے اپنا نمبر آپ کنٹرول روم میں چھوڑ دیں. تھینک یو سو مچ فار یور کال. انجوائے. ایک اچھی چیز تو یہ ہے کہ پروگرام کے اینڈ میں ہمارا نمبر اور ای میل بھی چل رہی ہے، تو لوگ نوٹ کر لیں ای میل. اگر ان کی بیٹی ہمیں ای میل کریں، کچھ سوال مجھے ان سے پوچھنے ہوں گے. ٹھیک ہے. نتھنگ ہیپنز وداؤٹ اے ریزن ہے نا. تالی کہتے ہیں دو ہاتھ سے بجتی ہے. کئی دفعہ آپ نے کچھ برداشت کیا اس وجہ سے بات بڑھ گئی، یا آپ نے برداشت نہیں کیا اس وجہ سے بات بڑھ گئی. آئی نیڈ ٹو ٹاک. ویسے بھی اس سال ہم جون جولائی میں بھی کینیڈا جائیں گے. میں سوچی تھی، مجھے بتایا ہو سکتا ہے کہ ارینج میرج میں آئی ڈونٹ نو اباؤٹ دا گرل اینڈ دا بوائے، نیچرلی دونوں میں سے کسی ایک کا تو فالٹ ہوگا یا دونوں کا بھی ہوگا، بٹ مائٹ بی پاسبل کہ لڑکی شاید کمپرومائز کر رہی ہے، لڑکا نہیں کر پا رہا یا لڑکی کو ایکسپٹ نہیں کر پا رہا. لڑکا کینیڈا چھوڑ کے پاکستان نہیں آیا، لڑکی پاکستان چھوڑ کے. اس نے لڑکے کو یہ بات سمجھنی چاہیے تھی کہ ایک لڑکی اپنا گھر بار، اپنے رشتہ دار، اپنا محلہ، اپنا کھانا پینا، یعنی اپنی پوری زندگی چھوڑ کے آئی ہے ایک بالکل الگ قسم کے ماحول میں. تو اگر اسے کوئی ایڈجسٹمنٹ پرابلم ہے بھی تو وہ اسے سپورٹ اور ہیلپ کرے. یہاں اکثر میلز نہیں کرتے. میل شیونزم، میل ایگو بڑا عجیب سا آ جاتا ہے. مگر فکر کی کوئی بات نہیں ہے. ایسی ٹیکنیکس ہیں جو لڑکیاں سیکھ کر، خواتین سیکھ کر اپنے شوہر کو اور اپنے درمیان جو دیوار ہے اس کو ختم کر سکتی. میں اور لفظ استعمال نہیں کروں گا، مگر یہ کہ ڈیفینیٹلی محبت بڑھ سکتی ہے. بہت ساری کمیونیکیشن کی ایسی ٹیکنیکس ہیں جس سے آپ اپنی بات پہنچا بھی سکتے ہیں اور شوہر کو یہ ریلائزیشن کر سکتے ہیں کہ کہیں کہیں وہ غلط ہے. ہوتا یہ کہ جب آپ ڈائریکٹلی کسی کو پن پوائنٹ کرتے ہیں، فنگر کرتے ہیں اس کی طرف کہ تم رانگ ہو، تو وہ ایکسپٹ نہیں کرے گا، وہ ریجیکٹ کرے گا، اس کی ایگو ہرٹ ہوتی ہے. تو دیر آر ویز. اگر یہ خاتون ہمیں ای میل کرے اور مجھے بتائے تو میں I will be able to guide her and see whatever kid can. ٹھیک ہے. اچھا یہ جو بچوں کا پرابلم ہے، اگر ایسی کوئی سچویشن ہے ایکچولی وہ بھی بچے ینگسٹرز ہیں کہ ماں باپ کے بیچ میں مسئلہ ہے، they quarrel a lot and they were very angry. ویسے تو ہمارا یہ سبجیکٹ نہیں ہے، مگر چونکہ ہم آئے وہ بھی یوتھ ہی ہو گئی نا قصہ، ہمارے یوتھ سے مخاطب. 14 سال میں محبتیں ہو رہی ہیں آج کل تھینکس ٹو فیس بک، SMS وغیرہ وغیرہ. 14-15 سال میں محبت تھینکس ٹو فیس بک پیپل کین کنیکٹ ود اس. پازیٹیو بھی ہے، نیگیٹو بھی ہے. 14 سال میں محبتیں ہو رہی ہیں. اب وہ لڑکا لڑکی کی زندگی میں جانا چاہتا ہے، تعلیم میں انٹرسٹڈ نہیں ہے. ماں باپ پریشان ہے، کہتے ہیں بیٹا کم سے کم گریجویشن تو کر لو، پھر تمہاری شادی کر لیں اس بچی کے ساتھ. یا بیٹی سے کہتے تم کر لو، دے آر ناٹ انٹرسٹڈ. ناؤ واٹ از ہیپننگ از دیٹ ڈیو ٹو دس انفیچویشن وین دے کم کلوزر، اور جب وہ شادی کے بعد دے فیس اے ریئلسٹک سچویشن، دس از ویئر ان کو پتہ چلتا ہے کہ وہ جو ہم نے دوسرے شخص کے بارے میں سوچا تھا وہ نہیں ہے. ہوتا کیا ہے کہ جس وقت آپ کو محبت ہوتی ہے، میں اس محبت کی بات نہیں کر رہا جس کو ہم جلدی بولے سوال پوچھے. اسٹیٹ آف بینگنس کی بات نہیں کر رہا، میں اس محبت کی بات نہیں کر رہا جو ہمارے ایموشنز کی بات کر رہے ہیں. ایموشنز کی. تو اس وقت جب آپ ایموشنز آپ کا اسٹیٹ ہوتا ہے تو آپ کو اس شخص کی وہ غلطیاں، وہ برائیاں نظر نہیں آتی. جیسی شادی ہوتی ہے جو چیز برائیاں نہیں تھی وہ نظر آنے لگی، اب جھگڑا شروع. ایک گزارش یہ ریکویسٹ ہے نوجوانوں سے، اگر شادی کرتے ہو پہلے سال 2 سال دیکھ لو کہ ساتھ رہ سکتے ہو نہیں رہ سکتے. اگر نہیں رہ سکتے الگ ہو جاؤ، مگر اولاد ہونے کے بعد کوشش کرنا کہ الگ نہ ہو. جب تک بہت ہی لاسٹ ریزورٹ ہو وہ الگ ہونا، ورنہ الگ اولاد پہ بہت. ایک یاد رکھیں، ماں جتنی بھی محبت دے دے، باپ کی محبت نہیں ملے گی. بچوں کے اندر احساس ہے کمتری، ویکیوم رہے گا. اسی طرح اگر بچے باپ کے پاس ہیں، ماں کہیں چھوڑ کے چلی گئی، ابینڈنمنٹ کا ایشو ہے. ہمارے پاس بہت سارے ایسے کیسز ہیں. یہ ٹاپک دوسرا ہے، اس کو نہ ڈسکس کریں گے، یہ دوسرا ٹاپک ہے. ہمارے پاس بڑے سارے ٹاپکس ہیں. پیرنٹس کو ایشو کریں گے، پیرنٹس کے ایشو کو ڈسکس کریں گے، بچوں کے ایشوز کو ڈسکس کریں گے، پیرنٹنگ سکلز کو ڈسکس کریں گے. تو یہ تھوڑا دوسرا تو ایشو ہے. اب میں جلدی سے انزپ کر دوں. اچھا مجھے آپ سے سوال پوچھنا ہے کہ دیکھیں، اب بات کرتے ہیں ہم آپ کے بچوں کی، وہ بھی بڑے ینگ ہیں تینوں، ٹھیک ہے، انکلوڈنگ می، ہم 3 ہیں انکلوڈنگ. ہم بھی بڑے ینگ سے، ہم جوان ہی ہیں، بڑے ینگ ہیں ہم. تو مجھے پتا ہے یہ زیادہ ینگ لگتا ہے ہم سے ویسے. اب مجھے بتائیں کہ فار ایگزامپل ایون ان اسٹڈیز آئی واز ویری گڈ ود مائنڈ سائنسز،
but not with regular studies. You know it very well, right? All three of us, right? But all three of us are earning good and having a good time and a ball of a time. Yeah, very successful and all. MashaAllah, मैं अपना बारे में कहूँगी, शायद मैं इतनी सक्सेसफुल ना हूँ जितने मेरे भाई हैं और जितने मेरे वालिद हैं. शायद मैं बहुत छोटे पैमाने पे भी काम कर रही हूँ, बट मेरे भाइयों को मैं जब देखती हूँ तो दे आर शाइनिंग लाइक स्टार्स. एंड मैं उनमें देखती हूँ तो मेरे वालिद का एक ना, वो कहते हैं एक उनकी अक्स आना, और मैं देखती हूँ अपने बड़े भाई को तो वो थोड़ा मेरे वालिद की तरह नहीं लगता, लेकिन मेरा छोटा भाई तो एग्जैक्ट कॉपी है, और मुझे लगता है कि इनका जवान वर्जन वहां पे आगे खड़ा हो गया. तो मतलब आई डोंट थिंक सो यूथ के लिए एज मेरे घर के अंदर एग्जाम्पल है. सबसे इंपॉर्टेंट एक चीज याद रखना, खुदा किसी को गरीब पैदा नहीं करता, गरीब घर में पैदा करता है. ठीक है ना? अगर आपने उस गुर्बत को या एहसास कमतरी को या एहसास महरूमी को कबूल कर लिया और स्ट्रगल नहीं की, तो आप जिंदगी में कभी कामयाब नहीं होगे. तो स्ट्रगल करें और कबूल ना करें गरीबी को. ठीक है, अभी हमारे साथ शुक्राना जरूर करें, हम ये नहीं कह रहे शुक्राना ना करें, लेकिन स्ट्रगल जरूर करें. अच्छा, एक मेरे हम नाम की कॉल है, और उस शहर से जाके शहर के लोग अक्सर लंदन चले जाते. कहां से? मीरपुर. यस. अस्सलाम वालेकुम उरूज, कैसी हैं? जी मैं बिल्कुल ठीक हूँ, आप कैसी हैं? अल्लाह का शुक्र. कैसा लग रहा है आपको हमारा शो? कैसा लग रहा है हमारा टॉपिक? आई एम रियली एंजॉयिंग इट. ओह थैंक यू. वी आर वेरी ग्लैड दैट यू आर एंजॉयिंग इट. डॉक्टर ओसामा याद आ गया. यस, डॉक्टर ओसामा याद आ गया. हेल्थ टीवी में बैठ के हमको डॉक्टर ओसामा याद आ गए. कहीं आप क्या बात डिस्कस करना चाहेंगी, क्या चीज शेयर करना चाहेंगी? जी बेसिकली मैं बात करना चाहती हूँ कि आई एम इन पाकिस्तान राइट नाउ, एंड आई वेंट टू यूके वर्क परमानेंट एंड केम बैक एंड आई ओनली low-level education. I've done from Pakistan when I was only 12. I've done 5 classes in Mirpur, and then I went to UK with my parents. Then I came back to Pakistan, and I've done many courses in UK and done many education from there. And when I came to Pakistan, I came in 8th class, and I did a lot of hard work in my studies, and I got very good marks in my board examinations. And afterwards, I went to 9th class, and I don't know, I can't, learn by heart. Zubani yaad nahi kar sakti hu. Meri problem hai because I want to become a very, bright student. I want to work hard, but I can't do it. I don't know why. Okay. Even I, like, मैं बहुत ज़्यादा याद करती हूँ, मैं अपने ज़हन में बिठाने की कोशिश करती हूँ, लेकिन ज़हन में नहीं बैठता है मुझे. उरूज, अस्सलाम वालेकुम. उरूज, मेरी आवाज आ रही है? जी बिल्कुल आ रही है. Okay, now let's basically I have understood what you're going through, right? You see, you don't have to work hard, you have to work smart. That's the difference. In Pakistan, we believe in working harder. Yeah. Abroad, we work smart. Now, what is happening is, you have spent some part of your life in a very different educational system. Yes. Where you're not supposed to memorize things, you're supposed to understand things. Yes. Over here, you're supposed to memorize, whether you understand or not. Now, this is a typical conflict. Right? So, what you need to do is, I give you a small suggestion, although I think a lot of work needs to be done. My suggestion is that the pages of the book that you're trying to memorize, yes. Sorry. Okay. Make it colorful. Can you listen to me online? Okay, Uruj, we have understood your problem. जितना आपने बताया उतना हम समझ गए हैं, और आपकी प्रॉब्लम को हम ऑन एयर डिस्कस कर रहे हैं, आप उसको सुन ले. ठीक है? और फिर अगर आपको लगता है कि आपको कोई और मजीद बात हमसे करनी है, तो यू कैन सेंड एन ईमेल, यू कैन लीव योर नंबर इन द कंट्रोल रूम, यू कैन कॉन्टैक्ट अस व्हेनेवर यू वांट टू, एंड वी विल गेट बैक टू यू. ऑलराइट? एंड इंशाल्लाह वी कुड हेल्प यू. ऑलराइट, टेक केयर, बाय बाय, खुदा हाफिज. अच्छा जी, अब इनकी प्रॉब्लम का बता दें. बड़ा सिंपल सा है जी. यहाँ रट्टे से लोग पास होते हैं, वहाँ अंडरस्टैंडिंग से पास होते हैं. अब जो जीनियस होते हैं वो रट्टा नहीं लगाते, वो अंडरस्टैंड करते हैं. यहाँ प्रॉब्लम ये है कि रट्टा लगाओ, वर्ड टू वर्ड आप लिखो, छापो, तो आप पास होंगे. तो अब इसका प्रॉब्लम आ रहा है टिपिकल कॉन्फ्लिक्ट. एक और सिस्टम में ये पड़ी है, और छोटी एज में उस सिस्टम में पड़ी है. इस नए सिस्टम में एडॉप्शन का प्रॉब्लम है. आई थिंक व्हाट यू नीड टू डू इज, वन ऑफ द थिंग दैट कैन हेल्प इज द ब्रेन. बिकॉज देखिए, हम जो किताब हमारी होती है उसमें जो चीजें लिखी होती है वो स्याही ब्लैक होती है. ठीक है. ब्लैक जो है वो एब्जॉर्ब करती है लाइट को. काश हमारे एजुकेशनिस्ट समझे,
ब्लैक एब्जॉर्ब करती है लाइट को, ठीक। अब ये सुने, बहुत नेसेसरी है। आप जिनके बच्चे नहीं पढ़ते उनको प्रॉब्लम है, प्लीज इस बात को सुने। ब्लैक लाइट को एब्जॉर्ब करती है, तो जब आप कोई भी चीज पढ़ते हो जो ब्लैक में हो, तो कुछ देर के बाद आपका ब्रेन जो है वो एक नम मोड में चला जाता है, एक साइलेंट मोड में चला जाता है, जैसे लैपटॉप जाता है, क्या कहते हैं उसको, हाइबरनेशन मोड में जाता है। अच्छा, ब्रेन जब हाइबरनेशन मोड में चला जाता है, ब्रेन काम कर रहा है, सारे फंक्शन बॉडी के काम कर रहे हैं, मगर कॉन्सेंट्रेशन और अटेंशन कम हो जाता है आपका, ठीक है। जब कॉन्सेंट्रेशन और अटेंशन कम हो जाता है, बंदा 2 घंटे बच्चा लेके बैठा है, किताब रट रहा है, यहां एब्जॉर्ब नहीं हो रहा। अब प्रॉब्लम क्या होगा, जब वक्त आएगा एग्जाम के वक्त कि वो सवाल का जवाब जो उसने याद किया है, अब वो याद नहीं आएगा उसको, क्यों, एब्जॉर्ब ही नहीं हुआ प्रॉब्लम, राइट। उसका एक तरीका ये है कि जो किताब है उसमें ज़ाहिर है आप अपनी किताब तो नहीं छाप सकते, मगर कम से कम इंपॉर्टेंट डेट्स, जो भी एडजेक्टिव्स हैं, प्रोनाउंस हैं, डेट्स हैं, न्यूमेरिकल्स, फिगर्स हैं, उसको हाईलाइट कर लें डिफरेंट कलर से, ओके। और जब आप पढ़े तो जितनी आपकी किताब कलरफुल होगी, आपका ब्रेन इतना इजीली एब्जॉर्ब करेगा। आपने हमारे साथ किया है, and I tell you this is something that I have also done it, क्योंकि मुझे, you remember, मुझे एक कमर्शियल में इशू था और मुझे एक और इशू था पार्क स्टडीज की, मुझे डेट्स याद नहीं रहती थी, बड़ा मसला था जी, किसी का नाम किसी डेट में, किसी का कौन सी मूवमेंट कहीं लिख देती थी मैं। एंड ही डिड वन थिंग कि उन्होंने सारी डेट्स को हाईलाइट करके दे दिया मुझे, एंड विथ सेम पिंक कलर के साथ पिंक कर दिया, येलो के साथ येलो कर दिया। इट वॉज सो ईजी फॉर मी टू रिकलेक्ट थिंग्स व्हाइल डूइंग द पेपर, सो इट वॉज रियली इजी। और अगर आप लोग के पास और क्वेश्चन है, अगर आप हमारे साथ करना चाहते हैं कोई क्वेश्चन, कोई टॉपिक डिस्कस करना चाहते हैं, हमारे लाउंज का हिस्सा बनना चाहते हैं, तो प्लीज आप, हमारा एक पेज है, फैन पेज है डॉक्टर मोइज लाउंज के नाम से फेसबुक पे, उस पर अपने क्वेश्चंस लिखें, उसे ज्वाइन करें और हमें बताएं कि आप क्या तब्दीलियां चाहते हैं हमारे लाउंज के अंदर। आप हमारे लाउंज में अगर आप आना चाहते हैं, जस्ट सेंड अस योर रिक्वेस्ट एंड वील कॉल यू। डेफिनेटली। और बताएं। और हम बात कर रहे थे एब्जॉर्प्शन की। एब्जॉर्प्शन से पहले एक कॉलर एब्जॉर्ब हो चुके हैं बात करने के लिए। अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, कैसी हैं, आपका नाम? अल्लाह का शुक्र, मैं सायमा बात कर रही हूँ कराची से। इरफाना बात करी कराची से, कही सायमा, सॉरी सायमा बात करी कराची से। हाँ बिल्कुल। मुझे ये बात कर रही थी कि डॉक्टर प्रोफेसर बैठे हुए। जी जी, वालेकुम अस्सलाम। क्या हाल है? अल्हम्दुलिल्लाह। आप मुझे 2 मरतबा मिल चुके हैं गार्डन वेस्ट पे। अच्छा, आई थिंक यू रिमेम्बर, मैंने आपको देखा और मैं एकदम से शुरू हो गई कि भाई मुझे ब्लड प्रेशर हाई रहता है, मेरा वेट बहुत इंक्रीज है और सब चीजें, ठीक है। बट आई वांट टू डिस्कस राइट नाउ इज दैट कि सायमा, आपने प्लीज टीवी का वॉल्यूम स्लो कर दें। टीवी का वॉल्यूम ज्यादा है। अभी टीवी का वॉल्यूम, जी अब कहिए। हेलो, अब कहिए। जी, मैं ये कहना चाह रही थी कि जैसे कि आप लोग का टॉपिक है यूथ एंड इट्स कॉम्प्लिकेशन, ठीक है ना, तो उससे मुझे रियलाइज ये बात करना है कि यूथ जो डिफ्लैक्ट होती है वो इस वजह से भी होती है कि अगर यूथ की अच्छी एजुकेशन भी होती है, ठीक है, देन आफ्टर दैट दे डिडंट गेट एनी बेटर जॉब, जिसकी वजह से उनका माइंड जो है ना बड़ा डिफ्लैक्ट हो जाता है, क्योंकि हमने यही परवरिश ली होती है कि अच्छा पढ़ना है, स्मार्टर पढ़ना है, वर्क हार्ड करना है, एंड देन आफ्टर देन यू विल गेट अ बेटर जॉब, यू विल गेट अ फ्रूट। एग्जैक्टली। बट अगर एक्सपेक्टेशंस कर लेता है इंसान, पेरेंट्स भी यही दिलासा दिला रहे होते हैं कि नहीं भाई आप पढ़ोगे तो अच्छी जॉब गेट करोगे, बट अनफॉर्चुनेटली जब कोई नहीं गेट करता, या आजकल की मार्केट डिमांड ऐसी है कि हम जो है वो फील्ड से रिलेटेड जॉब पर नहीं है, यही सोच रहे होते हैं कि भाई कहीं से भी अर्निंग आ जाए, इट्स ओके, राइट। तो उस हिसाब से बंदा बड़ा डिससेटिस्फाइड होता है कि यार मैंने ये किया हुआ है, और फिर कंपैरिजन किया जाता है। तो ओके सायमा, इसका मतलब है आप ये डिस्कस कर रही है कि एक्सटर्नल फैक्टर्स की वजह से जो डिससेटिस्फेक्शन होता है यूथ में, उसका क्या करना चाहिए, यही है ना? एग्जैक्टली। असल में हम ये चाहते हैं कि कॉल शॉर्ट हो तो दूसरों को मौका मिले। बड़ी अंदर से पता चल रहा है, बड़ी लाइन लगी हुई है कॉल्स की और जैम से। तो थैंक यू सायमा, एंड आई होप टू सी यू। आपके नाम पर बड़ी मशहूर बिल्डिंग है भी है कराची में। अच्छा, वैसे एक बात है, थैंक यू सो मच सायमा फॉर योर कॉल, थैंक यू। अच्छा जी, सायमा ने गार्डन वेस्ट में अगर देखा है तो या तो उससे हमें चाट खाते हुए देखा होगा, या तो बन कबाब खाते हुए देखा होगा, क्योंकि हम गार्डन वेस्ट में अक्सर 2 ही काम करने जाते हैं, तो चाट खाने जाते हैं तो हम बन कबाब खाने जाते हैं। एनीवेज, हमने ये जो बात थी अपॉर्चुनिटी वाली, अब ये हम लास्ट प्रोग्राम में हमने डिस्कस किया था एक्सटर्नल फैक्टर्स, कि जी हालात खराब है, ये है, ब्ला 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 ब्ला। आज हम ये डिस्कस नहीं कर रहे। एक्सटर्नल फैक्टर कैसे भी हो, आपके इख्तियार में नहीं है ना, आप क्या कर सकते हैं उस पर। आई विल। आप क्या कर सकते हैं? आप छोटा सा खोखा लगा दें,
ہے نا, آپ کو یقین ہے نا, آپ ڈاکٹر نے کھوکا لگا دے کوئی فرق نہیں پڑتا, آپ کو آنےسٹ